नमस्कार संगवारी हो, स्वागत है सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, आज के वीडियो हम बात करबो छत्तीसगढ़ के टॉप 10 ऐसे एक्ट्रेस मन के बारे में, जो मन की पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में तहलका मचा चुके हवय। त संगवारी हो, कौन सा एक्ट्रेस ला कतका साल चलत हवय, कि आखिर उमन के उम्र कतका हवय, ये सब चीज के बारे में संगवारी हो आप मन ला ये वीडियो में पता चल जाही। संगवारी हो, नंबर 1 में जो हवय ओकर उम्र बहुत ही ज्यादा है, लेकिन अभी भी वो बेहद खूबसूरत दिखथे। संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हवा त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जानकारी हमन के चैनल में आतेच रथे। नंबर 10 में हवय संगवारी हो सृष्टि तिवारी, जेकर उम्र हो चुके हवय 22 साल। संगवारी हो, आप मन ल बता देना चाहत हवं, सृष्टि तिवारी जी ला आप मन देखे होहा लव लेटर छत्तीसगढ़ी फिल्म में, जेमा के मैन कुरैशी अउ सृष्टि तिवारी मेन कलाकार में आप मन ला दिखे रहिस हवय। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत अच्छा खासा कलेक्शन करे रहिस हवय लव लेटर छत्तीसगढ़ी फिल्म ह। संगवारी हो, नंबर 9 में हवय इल्सा घोष, जेकर उम्र हो चुके हवय 22 साल। आप मन ला बता देना चाहत हवं, 30 जुलाई 2001 कोलकाता में एकर जन्म होय रहिस हवय। संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हवं, इल्सा घोष जी ला कोई पहचान के जरूरत नहीं, जैसे कि आप मन जानत हव, अभी हाल फिलहाल में मूवी आ रहिस हवय अमलेश नागेश सर के साथ में ले शुरू होगे मया कहानी, जेमा इल्सा घोष के पहचान बहुत ही ज्यादा बढ़ चुके हवय। संगवारी हो, एकर पहली भी ये मूवी में काम करे हे छत्तीसगढ़ी फिल्म में, लेकिन ओतका ज्यादा पहचान नहीं मिले रहिस हवय, लेकिन ले शुरू होगे मया कहानी से एकर पहचान बहुत आगे तक बढ़ चुके हे। संगवारी हो, बहुत सारा नया नवा छत्तीसगढ़ी फिल्म एकर अवैया हवय। 8 नंबर में संगवारी हो अनिकृति चौहान, जेकर उम्र हो गए हवय संगवारी हो अभी 23 साल। 27 जून 2000 में एकर रायपुर में जन्म होइस हे। संगवारी हो, आप मन तो जानतेच हवा, अनिकृति चौहान जी ला भी कोई पहचान के जरूरत नहीं है, बच्चा बच्चा जानथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के। अउ आप मन सबके सब जानत हवा कि जो एकर एक्टिंग के जो अदाकारा हवय, बहुत ही ऊपर लेवल के हवय, बहुत अच्छा खासा एक्टिंग करथे अउ बहुत सारा लाखों दिलों में बसथे भी है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के। नंबर 7 के ओर बढ़थन संगवारी हो, नंबर 7 में हवय इशिका यादव, जेकर उम्र हो चुका हवय 24 साल। 1 जनवरी 1997 के कोरबा में एकर जन्म होइस हे। संगवारी हो, इशिका यादव पहली तो एल्बम में काम करत रहिस, लेकिन हाल फिलहाल में अब ये छत्तीसगढ़ी फिल्म में भी कदम रख चुके हवय। एकर फिल्म भी आ चुके हवय नवा बिहान, अउ एक अभी अउ फिल्म अवैया हवय मन कुरैशी के साथ में का इही ला कथे मया। संगवारी हो, आप मन जानत हव, इशिका यादव भी बेहद ही खूबसूरत एक्ट्रेस हवय, जेकर उम्र अभी 24 साल हो चुके हवय। एकर अउ भी नया नया छत्तीसगढ़ी फिल्म आत हवय, ते सबके बारे में डिटेल आप मन ला हमन के अगला वीडियो में जरूर मिलही। नंबर 6 के ओर बढ़थन संगवारी हो, शालिनी विश्वकर्मा, जेकर 24 साल हो चुके हवय उम्र ह, अउ पचपेड़ी भखारा में एकर जन्म होय रहिस हवय। संगवारी हो, शालिनी विश्वकर्मा ला आप मन सबके सब जानतेच हव, सोन के नथनी गाना से वायरल होय रहिस हवय, बहुत ही ज्यादा, अतका ज्यादा वायरल हो चुके हवय कि संगवारी हो एला अब छत्तीसगढ़ी फिल्म में भी काम मिल चुके हे। संगवारी हो, हाल फिलहाल में एकर मूवी आत हवय सतरंगी 420, जेकर बारे में वीडियो बना चुके हवं। आप मन ला अगर देखना होही एकर छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में वीडियो, त आप मन जाके देख सकत हव। बेहद ही खूबसूरत एक्ट्रेस है संगवारी हो। नंबर 5 के ओर बढ़थन, नंबर 5 में हवय दीक्षा जायसवाल, जेकर उम्र हो चुके हवय संगवारी हो 24 साल। संगवारी हो, आप मन बता देना चाहत हवं, दीक्षा जायसवाल जी पहली एल्बम में काम करत रहिस हवय। एकर सबसे जो टॉप के लेवल के जो एल्बम हवय अमलेश नागेश सर के साथ में जो आय रहिस हवय आजा संवरेंगी जो है जिंदगी मोर वाला जो एल्बम रहिस हवय, बहुत ज्यादा वायरल होइस हवय संगवारी हो। अभी एकर फिल्म आत हवय मन कुरैशी के साथ में बीए फाइनल ईयर, ओकर बारे में वीडियो देखना होही त हमन के चैनल के अंदर में जाके देख सकत हवा। अमलेश नागेश सर के साथ में एकर मूवी अवैया हवय टीना टप्पर, ओकरे बारे में वीडियो बना चुके हवन। नंबर 4 में हवय संगवारी हो सोनाली सहारे, जेकर उम्र हो चुका हवय 27 साल अउ 4 जनवरी 1996 महाराष्ट्र में एकर जन्म होइस हे। संगवारी हो, सोनाली सहारे भी ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के टॉप 5 एक्ट्रेस में अपन जगह बना चुके हवय। संगवारी हो, आप मन जानत हव, बेहद ही खूबसूरत एक्ट्रेस हवय, बेहद ही जबरदस्त एक्टिंग भी करथे। संगवारी हो, बीए सेकेंड ईयर से अपन करियर के शुरुआत करे रहिस हवय अउ आज यह बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म में काम कर चुके हवय, जेकर उम्र अभी 27 साल तक हो चुके हवय। संगवारी हो, नंबर 3 के ओर बढ़थन, नंबर 3 में हवय काजल श्रीवास, जेकर उम्र हो चुके हवय 33 साल अउ 26 जून 1998 भिलाई में एकर जन्म होय रहिस हे। संगवारी हो, हाल फिलहाल में तो वैसे भी काजल श्रीवास जी ह एको ठा छत्तीसगढ़ी फिल्म में काम नहीं करे हे, लेकिन एकर अवैया हवय संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म, ओकर बारे में भी वीडियो हमन बहुत जल्द बनाबो अपन चैनल में, त चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। अउ संगवारी हो, एल्बम में, बहुत सारा एल्बम में काम कर चुके हवय काजल श्रीवास, जेकर फैन अभी लाखों हवय छत्तीसगढ़ में। संगवारी हो, नंबर 2 में हवय मुस्कान साहू, जेकर जन्म होय रहिस हे संगवारी हो 19 अगस्त। आप मन बता देना चाहत हवं संगवारी हो, मुस्कान साहू जी के जो उम्र हवय, कतका हवय, ओकर त अभी मोला कुछ कंफर्म इन्फॉर्मेशन पता नहीं हे, ओकरे बर मैं ह उम्र मतलब बतात नहीं हवं, लेकिन 19 अगस्त के एकर जन्म होय रहिस हे। अउ संगवारी हो, आप मन तो जानतेच हवव कि मुस्कान साहू जी ह मतलब छत्तीसगढ़ के ऐसी एक्ट्रेस हवय संगवारी हो, जेकर पास छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जो अवार्ड हवय, सबसे ज्यादा अवार्ड मुस्कान साहू जी के ही पास में। नंबर 1 में हवय संगवारी हो शिखा चिदम्बरे, जेकर संगवारी हो उम्र हो चुके हवय 53 साल अउ 1 जनवरी 1970 के एकर जन्म होय रहिस हवय। संगवारी हो, शिखा चिदम्बरे छत्तीसगढ़ के ऐसे एक्ट्रेस हवय जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला बहुत आगे तक बढ़ाए म बहुत ही एकर योगदान हवय। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, लाला टिप टाप छैला अंगूठा छाप बहुत ही बड़े ब्लॉकबस्टर फिल्म साबित होय रहिस हे। ओमा करण खान अउ शिखा चिदम्बरे के ही जोड़ी दिखे रहिस हवय। संगवारी हो, ये तो रहिस हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जो टॉप 10 एक्ट्रेस हवय, मन के उम्र। त संगवारी हो, अतका एक्ट्रेस में से आप मन कौन से एक्ट्रेस ला सबसे ज़्यादा पसंद करथव और कौन से एक्ट्रेस आप मन ला सबसे ज़्यादा अच्छा लगथे या ओमन के एक्टिंग अच्छा लगथे, सब चीज़ ला कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट करके जरूर बता दा संगवारी हो। और असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल ला सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ जानकारी अच्छा से लेके। तब तक के लिए बने रहा चैनल में संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब जरूर करिहा। फिर मिलथन अगले वीडियो में।